चल रहे हैं बिया के खेत में, बिया उखाने। आ गया आ गया, तुम आ गए। चलते चलते वीडियो बनाओ ना, थोड़ा बहुत चलते चलते। नहीं होता बनाओ। ये भी उखा रही हूँ, मैं भी उखा रही हूँ। दूर से धान लगाने के लिए। बस बस ऐसे उखाड़ते हैं बिया को, समझना। ये बिया उखाड़ते अरे तो आना तो नहीं था। एक जूरी हमने उखाड़ लिया है, अब इसको चलने बांधने। ये ऐसे तरीके से ही बनता है लहसुन। अरे बन जाते ये वो ऐसे बनाती रहो। खुरपी से निरा रहे हैं बिया को, खा नहीं रहा है। किनारवा ना उतर तरह से किनारवा राजी थे यही वाला है। ये तो छोटुआ रे बात मम्मी के लगता पसी चाय से ये पानी भर रहा है। भैया कहा थे बिहान 8 बजे देवा हो गए। बिहार रही तब तो 8 बजे देवा कर देगा। मैं नहीं दिया हुआ तो अब इतना बिया खड़ा हुआ लेवा कराऊ तो नहीं जितना हुआ अपना कुल बैठा के देगा। हाँ अरे कुल बिया उखाड़ के वह वाह हो पेड़ खड़ा था। अरे रहा ही दे छोड़ को थोड़ा बहुत ऐसे दोनों हाथ से छोड़ो। धान हुए ना। मैं ये बना रही हूँ। ना यही दवा तो बुखार है। हाँ नहीं पर भैरव भैरव वो तो नहीं पर Gracias.
Bueno, ya no hay, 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 ya